अस्सलाम वालेकुम साथियों, कुरान के लफ्ज़ तर्जुमे के आज के एपिसोड में हम कुरान की सूरह नंबर 34 यानी 34वीं सूरह सबा के लफ्ज़ तर्जुमे की शुरुआत करने जा रहे हैं। इससे पहले कि मैं सूरह सबा के लफ्ज़ तर्जुमे की शुरुआत करूं, उससे पहले आपको मैं कुछ बता दूं इस सूरह के बारे में। सूरह सबा ये मक्की सूरत है। इसमें अरबी के 3636 हरूफ यानी 3636 हरूफ, अल्फाज 896 यानी 896, आयत 54 यानी 54 और रुकू 6 यानी 6 है। अब मैं इस सूरह के लफ्ज़ी तर्जुमे की शुरुआत करने जा रहा हूँ। तो मैं शुरू करता हूँ। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह के नाम से जो बहुत मेहरबान रहम करने वाला है। तमाम तारीफ़ें अल्लाह के लिए हैं, उसी के लिए हैं जो कुछ आसमानों और जो कुछ ज़मीन में है, और उसी के लिए हर तारीफ़ है आखिरत में, और वे हिकमत वाला, ख़बर रखने वाला। वह जानता है जो ज़मीन में दाखिल होता है, मसलन पानी, और जो उससे निकलता है, और जो आसमान से नाजिल होता है, और जो उसमें चढ़ता है, और वह मेहरबान है बख्शने वाला। और कहते हैं काफिर कि हम पर क़यामत नहीं आएगी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा दें, मेरे रब की कसम, अलबत्ता वह तुम पर ज़रूर आएगी, और वह गैब का जानने वाला है। उससे एक ज़र्रे के बराबर भी पोशीदा नहीं आसमानों में और न ज़मीन में, और न छोटा उससे और न बड़ा, मगर सब कुछ रोशन किताब में है, ताकि वे उन लोगों को जज़ा दे जो ईमान लाए और उन्होंने अमल किए नेक। यही लोग हैं जिनके लिए बख्शीश और इज़्ज़त की रोज़ी है। और जिन लोगों ने हमारी आयतों में कोशिश की हराने के लिए, उन्हीं लोगों के लिए सख्त दर्दनाक अज़ाब है। और जिन्हें इल्म दिया गया वे देखते जानते हैं कि जो तुम्हारे परवरदिगार की तरफ से नाजिल किया गया है वह हक है, और अल्लाह गालिब सज़ावार तारीफ़ के रास्ते की तरफ रहनुमाई करता है। और काफिर कहते हैं, क्या हम तुम्हें बताएं ऐसा आदमी जो तुम्हें खबर देता है कि जब तुम पूरी तरह रेज़ा रेज़ा हो जाओगे तो बेशक तुम नई ज़िंदगी में आओगे। उसने अल्लाह पर झूठ बांधा है या उसे जुनून है? नहीं, बल्कि जो लोग आखिरत पर ईमान नहीं रखते वे अजाब और दूर की शदीद गुमराही में हैं। क्या उन्होंने नहीं देखा उसकी तरफ जो उनके आगे और जो उनके पीछे है, यानी आसमान और ज़मीन। अगर हम चाहें तो हम उन्हें ज़मीन में धंसा दें या उन पर आसमान का टुकड़ा गिरा दें। बेशक उसमें निशानी है हर रुजू करने वाले बंदे के लिए। और तहकीक हमने दाऊद अलैहिस्सलाम को अपनी तरफ से फ़ज़ल अता किया। ए पहाड़ों उसके साथ तस्बीह करो, और परिंदों तुम भी, और हमने उसके लिए लोहे को नर्म कर दिया कि चौड़े जिरहे बनाओ और कड़ियों को जोड़ने में अंदाज़ा रखो, और अच्छे अमल करो। तुम जो कुछ करते हो बेशक मैं उसको देख रहा हूँ। और सुलेमान अलैहिस्सलाम के लिए हवा को मुसख्खर किया, और उसकी सुबह की मंजिल 1 माह की राह होती और शाम की मंजिल 1 माह की राह। और हमने उसके लिए तांबे का चश्मा बहाया, और जिन्नात में से बाज़ उसके सामने काम करते थे उसके रब के हुक्म से, और उनमें से जो हमारे हुक्म से कज़ी करेगा हम उसे दोज़ख के अज़ाब का मज़ा चखाएंगे। वे जिन्नात बनाते हैं उसके लिए जो वे सुलेमान अलैहिस्सलाम चाहते, किले और तस्वीरें और हौज़ जैसे लगन और एक जगह जमी हुई देगे। ए ख़ानदान दाऊद अलैहिस्सलाम, तुम शुक्र बजा ला कर अमल करो, और मेरे बंदों में शुक्रगुजार थोड़े हैं। फिर जब हमने उसकी मौत का हुक्म जारी किया, उन्हें जिनों को उसकी मौत का पता ना दिया, मगर घुन की तरह कीड़े दीमक ने वे उसका आसा खाता था। फिर जब वे गिर पड़ा तो जिनों पर हकीकत खुली कि अगर वे गैब जानते होते तो वे ना रहते ज़िल्लत के अज़ाब में। अलबत्ता कौम सबा के लिए उनकी आबादी में निशानी थी, 2 बाग दाएं और बाएं। हमने कह दिया कि तुम अपने परवरदिगार के रिज़्क़ से खाओ और उसका शुक्र अदा करो। शहर है पाकीज़ा और परवरदिगार है बख्शने वाला। फिर उन्होंने मुंह मोड़ लिया तो हमने उन पर बांध तोड़कर ज़ोर का सैलाब भेजा, और उन 2 बागों में बदले दूसरे 2 बाग दिए, बदमज़ा मेवा वाले, और कुछ झाड़ और थोड़ी सी बेरियाँ। यह हमने उन्हें सज़ा दी इसलिए कि उन्होंने नाशुक्री की। हम सिर्फ नाशुक्रों को सज़ा देते हैं।
اور ہم نے آباد کر دی ان کے درمیان اور شام کی ان بستیوں کے درمیان جنہیں ہم نے برکت دی ہے، ایک دوسرے سے لگی بستیاں، اور ہم نے ان میں سفر کے پڑاؤ مقرر کر دی، تم ان میں چلو پھرو رات اور دن بے خوف و خطر۔ وہ کہنے لگے اے ہمارے پروردگار، ہمارے سفروں کے درمیان دوری پیدا کر دے، اور انہوں نے اپنی جانوں پر ظلم کیا تو ہم نے انہیں بنا دیا افسانے، اور ہم نے انہیں پوری طرح پراگندہ کر دیا۔ بے شک وہ اس میں ہر بڑے صبر کرنے والے شکر گزار کے لیے نشانیاں ہیں۔ اور البتہ ابلیس نے ان پر اپنا گمان سچ کر دکھایا، پس انہوں نے اس کی پیروی کی سوائے ایک گروہ مومنوں کے، اور ابلیس کو ان پر کوئی غلبہ نہ تھا، مگر ہم چاہتے تھے کہ معلوم کر لے جو آخرت پر ایمان رکھتا ہے اس سے جدا کر کے جو اس کے بارے میں شک میں ہے، اور تیرا رب ہر شے پر نگہبان ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم فرما دیں انہیں پکارو جنہیں تم اللہ کے سوا معبود گمان کرتے ہو، وہ تو ایک ذرہ برابر چیز کے بھی مالک نہیں، اختیار نہیں رکھتے آسمانوں میں اور نہ زمین میں، اور نہ ان آسمان اور زمین میں ان کا کوئی ساجہ ہے، اور نہ ان میں سے کوئی اللہ کا مددگار ہے۔ اور شفاعت سفارش نفع نہیں دیتی اس کے پاس سوائے اس کے جسے وہ اجازت دے دے، یہاں تک کہ جب ان کے دلوں میں گھبراہٹ دور کر دی جاتی ہے تو کہتے ہیں کیا کہا ہے تمہارے رب نے؟ وہ سفارشی کہتے ہیں کہ حق فرمایا ہے، اور وہ بلند مرتبہ بزرگ قدر ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم فرما دیں کون تمہیں روزی دیتا ہے آسمانوں سے اور زمین سے؟ فرما دیں اللہ، بے شک ہم یا تم دونوں میں سے ایک البتہ ہدایت پر ہیں یا کھلی گمراہی میں ہیں۔ آپ صلی اللہ علیہ وسلم فرما دیں اگر ہم مجرم ہیں تو تم میں سے اس گناہ کی بابت نہ پوچھا جائے گا جو ہم نے کیا، اور نہ ہم سے اس بابت پوچھا جائے گا جو تم کرتے ہو۔ فرما دیں ہم سب کو جمع کرے گا ہمارا رب، پھر ہمارے درمیان ٹھیک ٹھیک فیصلہ کرے گا، اور وہ فیصلہ کرنے والا جاننے والا ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم فرما دیں مجھے دکھاؤ جنہیں تم نے ساتھ ملایا ہے اس کے ساتھ شریک ٹھہرا کر، ہرگز نہیں بلکہ اللہ ہی غالب حکمت والا ہے۔ ساتھیو آج ہم نے سورہ سبا جو قرآن کی 34 سورت ہے، 34ویں سورہ ہے، اس کی آیت نمبر 1 سے لے کر آیت نمبر 27 تک کا لفظی ترجمہ بیان کیا۔ انشاءاللہ اگلے ایپیسوڈ میں اس کے آگے کی آیتوں کا لفظی ترجمہ بیان کریں گے۔ تب تک آپ ان قرآن کے لفظی ترجموں کو شیئر کرتے آئیے، عوام میں پھیلاتے آئیے، ہر انسان تک پہنچاتے جائیے، اللہ کی بات کو عام کرتے آئیے، ویڈیو کلپس کو زیادہ سے زیادہ لوگوں تک شیئر کیجیے، لوگوں کو سنائیے۔ اللہ تعالیٰ کہنے سننے سے زیادہ عمل کی توفیق عطا فرمائے، اور ہمارے کبیرہ صغیرہ گناہوں کو معاف فرمائے، اور اپنی رحمت، اپنی برکت، اپنی شفقت، اپنا کرم ہمارے پر نازل کرے، اور اس کام کو آپ کو کرنے کا اور مجھے کرنے کا ثواب عطا فرمائے۔ دوستو میرے اس ویڈیو کلپس کو آپ لائک کیجئے، شیئر کیجئے، اور میرے چینل پر نئے آئے ہیں تو اسے سبسکرائب بھی کیجئے، اور بیل آئیکن کو دبا کر بلیک کر دیجئے، تاکہ میں جیسے ہی ویڈیو اپلوڈ کروں اس کا نوٹیفیکیشن آپ تک پہنچ جائے، اور آپ ان ویڈیوز کو دوسرے لوگوں تک سن کر شیئر کر دیں۔ اسی کے ساتھ آپ سے اجازت چاہتا ہوں، انشاءاللہ اگلے ایپیسوڈ میں اس کے آگے کے آیات کا لفظی ترجمے کے ساتھ آپ سے ملاقات کرتے ہیں۔ تب تک کے لیے آپ سب کو ایک بار پھر رمضان کی بہت بہت مبارکباد۔ رمضان مبارک کا مہینہ بہت جلد شروع ہونے والا ہے، اس لیے قرآن سے جتنا ہو سکے جڑنے کی کوشش کیجیے۔ اسی کے ساتھ آپ سے اجازت چاہتا ہوں، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔